जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आपके अपन यूट्यूब चैनल नीलिमा साहू सीजी मा। आज मैं ह लेके आऊँ बथुआ आलू के साग, जो खाए मा बहुत ही स्वादिष्ट लगथे। बथुआ हमर सेहत के लिए बहुत ही फायदेमंद हे। बथुआ के साग ह ज़्यादातर ठंडी के सीजन मा मिलथे अउ बहुत ही आसान तरीका ले लेके आऊँ बथुआ आलू के साग ला बनाए के। तो उम्मीद हे आज की वीडियो आप मन ला पसंद आही। तेल ह गरम होइस तहान मैं एकर डाल दे हूँ 1 छोटे चम्मच जीरा, बारीक कटे हुए लहसुन अउ सूखा मिर्चा। सूखा मिर्चा से हमर सब्जी ह बहुत ही स्वादिष्ट लगही। तो एकरा लाल के होवत ले भूंज लेबो। तो जैसे ही एकरा फोरन ह भुंजइस हे, ओकर बाद डाल देबो एमे प्याज। तो प्याज ल घलोक लाल के होवत ले भूंज लेबो। तो एकरा फोरन ह सबो ह बढ़िया भुंजा गे हावे। ओकर बाद डाल देबो आलू। अउ आलू ल घलोक एकदम से लाल के होवत ले भूंज लेबो, मतलब एकदम ज़्यादा लाल के होवत ले भूंज लेबो। तो एकरा आलू ह भुंजाइस ना, वैसने ही डाल देबो बथुआ के साग ला। तो एकरा पत्ता पत्ता मैं ह तोड़ के ले रहेंव बथुआ के साग, तो जल्दी से भुंजा गे हावे। तो अब डाल देबो टमाटर ला। तो टमाटर ला मैं ह काट के रख ले हूँ अउ टमाटर ला डाले के बाद डाल देबो स्वाद अनुसार नमक। नमक ला डाले के बाद सबो ला मिला लेबो अउ टमाटर के गलत ले अउ पका लेबो, यानी कि सबो ला बढ़िया से भूंज लेबो। नमक डाले से जो है हमर आलू, बथुआ, टमाटर ह सबो ह बने से गल जही। तो एकरा टमाटर ह बने से गल गे हावे। ओकर बाद डाल देबो 1 छोटे चम्मच हल्दी पाउडर, धनिया पाउडर अउ मिर्ची पाउडर। सबो ला बने मिला लेबो अउ कम से कम 5 मिनट अउ भूंज लेबो सबो ला। तो एकरा 5 मिनट हो गे हावे भूंजत ले। तो एकरा आलू, बथुआ, टमाटर, मसाला मन जतना डालेन हमन ह, सबो ह बढ़िया से भुंजा गे हावे। तो एकरा आप मन ह देख सकथो कतना बढ़िया दिखत हे बथुआ आलू के साग ह। उम्मीद हे आज की वीडियो आप मन ला पसंद आए होही। तो जल्दी से जाओ, बनाओ, खाओ अउ अपन अनुभव ला मोर साथ शेयर करो। आज के वीडियो कैसे लागिस आप मन ला कमेंट में लिखे बर झन भूलहू। साथ संगवारी हो, नवा नवा वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब कर लहू।